मन बइला नो हे गा, गधा हे गधा। साले मन ह अतका हरकाय म नी हरकाथे। अउ ए दुनो बइला के पिछवाड़ा ला तैं साफ करबे रे बच्चू। मैं नी करंव बाबू रे, तैं ह साफ करबे। अउ मोर बहाटा बरा ले लेबे दू ठा। तैं ले लेबे ना मोर बहाटा चार ठा बरा ला, अउ साफ कर देबे गा। उसना नी होय बाबू। हट जावा आघू ले, कोई आघू मत आवा मोर गाड़ी के, नी तो बोजा जहा ना, त गोड़ हाथ टूट जही। पप्पा लला, पप्पा लला। हाँ? कहाँ हे रे बारूद, दुनो टूरा मन हा? मैं का जाना गा झांट बाबू, मोइच ला पूछथस, खेलन नी देवस। हाँ? साला बकबे ना, त कानेच कान ला सेक दहा तोर। ले तो छू के बता मोला, अम्मा ल बताहा ना कछु कहिबे ता। फेर जानथस ना अम्मा ला, का हालत करथे तोर। तोर अम्मा ल का बताबे बेटा, बक ना मोला बक। जतका मन लागत ततका बक, दइया मइया ल धरना होही मोर त दइया मइया ल धर दे। लेकिन तोर अम्मा ल बस मत बलाबे। बके बा मैं नहीं बका गा झांट, लेकिन मैं खेलत वेलत रथंव ना, ततका बेर मोला डिस्टर्ब मत करे करा। हाँ? नी तो ना मोर दिमाग ह खराब हो जाथे, तेके बा मैं बकथंव। त जानता बेटा, तोर भैया मन ला बला के ले आबे, आज पोरा तिहार ए। कहाँ कोती घूमे गे हे त बइला मन ला धोए बर लागही। जा बेटा जा, तोर भैया मन ला बला के ले आबे, अच्छू अउ बच्चू ला। मैं नी जाओं गा, मोला खेलन दे। जाना बेटा, तेकर ले भजिया बनाबो जी। हे, भजिया बनाबो का गा? का कहे बाबू, भजिया बनही? हाँ, भजिया बनही अउ संग म चीला रोटी घलो बनही। इही हे, उसने त दू चार ठा बराओ छान दहन गा। कल रात के तोर दाई हा दाल ला फुलो डारे हे। टेंशन मत लेवा तुमन हा, सब बनही। जावा तुमन हा पहिली बइला ला अच्छा से नहुआ के लावा। ओला का नहुआबे गा? साले ला आज नहुआबे, कल फेर चिखला म घुंडा के आ जही। कैसे रे अच्छू? हाँ हो, बइला भैंसा ला कोन धोथे गा? ओमन करा फुल बूता करवा, नांगर जोतवा, तेकर ले ठाड़ जेकर खेत म पा, तेकर खेत म ढील दे। हाँ हो, उसने करे के। अरे गधा हो, ओमन भगवान ए गा। आज के दिन ओमन के खास पूजा करथन। ओई मन के देन के वजह से हमन के खेती किसानी चलत हे। अउ ओई मन के नाम से आज बरा भजिया बनही। त ओमन ला नहुआ धोआ के लाहा नहीं रे पगला हो। त जावा ओमन ला नहुआ धोआ के लाहा, हमन एती बरा भजिया बनात हन तुमन के आवत ले। तहाँ पूजा वा करके सबके सब बरा भजिया खाबो। ओ सब तो ठीक हे, धोए चल देबो, लेकिन ना बइला मन के पीछू कोती हा खटखट्टे रही, तेला हमन नहीं धोन। कैसे नहीं धोहा? धोए बर लागही। बढ़िया धोआए नहीं रही ना, त बरा भजिया खाए बर नहीं मिले। हाँ हो गा, ले चल ठीक हे, धो देबो। कैसे करबो? हाथ में पन्नी लगा के धोए बर लागही अउ काय। चल रे अच्छू, बइला मन ला पहिली धो के आबो, तेकर ले फुल बरा खाना हे आज। हाँ, हाँ, चल ठीक हे। ठीक हे गा बाबू, हमन बइला मन ला धो के आत हन। तब तक तुमन हा बरा भजिया बना के रखिया अउ पताल चटनी घलो पीस दे रहिहा। हाँ, हाँ बेटा, लेवा ठीक हे, जावा अउ जल्दी आहा। हाँ, हाँ, ये कैसे भागत हे रे कंगी? या, ये मन कैसे भंगनी डौकी मन कस भागे भागे काथे। हाँ, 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 होले। लगावा काय को डंडा, त चेथी साले मन हा। ये मन सफ्फा हा दरहा टाइप के बइला ए, साले मन हा। ए मन बइला नो हे गा, गधा हे गधा। साले मन हा अतका हरकाय म नी हरकाथे। अउ ए दुनो बइला के पिछवाड़ा ला तैं साफ करबे रे बच्चू। मैं नी करंव बाबू रे, तैं हा साफ करबे। अउ मोर बहाटा बरा ले लेबे दू ठा। तैं ले लेबे ना मोर बहाटा चार ठा बरा ला, अउ साफ कर देबे गा। उसना नी होय बाबू रे। ए दे साले अच्छू बच्चू मन हा। ओ काका करिया, मिल गे बकरा। काय बकरा मिल गे बे? कछु नहीं बे। त तुमन हा बइला मन ला लेके कहाँ जात हा बे? अबे साले करिया, जानत हस आज पोरा तिहार ए तेला। त आज बइला मन के पूजा होथे, ओकरे बर मन ला नहुआए लेगत हन। हमन गा तो ट्रैक्टर हे बाबू रे, हमन ला उसना कछु करे बर नी लागे। हाँ त उसना मा बाबू रे, तुंहर गा बरा भजिया भी नी बनत होही पोरा तिहार मा। हाँ बे, बरा भजिया तो नहीं बने। लेकिन बाबू रे, हमर घर तो बरा भजिया बनथे। मरत ले दबा के खाबो आज तो हमन हा। अउ संग मा चीला रोटी भी बनी, पताल चटनी के संग मा दबा के झेलना हे। वाला मियाँ, ये चीला रोटी और बड़ा क्या होती रे बाबा? ओ मियाँ, मैं भी बड़ा और चीला रोटी खाना चाहती है, वो भी पताल चटनी में गोद के। हाँ? हाँ, अरे भाई, अपन को भी बरा खाने का मन करता है रे बाप। हम लोग को भी खिलाना ना रे भाई, अच्छू और बच्चू। अगर तुहू मन ह बरा अउ भजिया खाना चाहत हा, त तुमन ला हमन के संग बइला धोए जाए लागही नदिया। हाँ, हाँ, चल देबो, ओमा का हे? लेकिन एक ठा शर्त हे, तुमन ला बइला के पोंद ला धोए बर लागही। बइला के पोंद ला कोन धोई गा? त साले करिया, सोझे म थोड़ी ना मिलही बरा खाए बर। तुमन ला अगर बरा अउ भजिया खाना हे, त बइला के पूंछ ला तो धोएच बर लागही। अरे भैया, ये पूंछ क्या होती, मैं धो देगी, लेकिन मेरे को एक प्लेट ज्यादा बड़ा चाहिए होती। हे हे, ये दे हबीबी साफ करही। हबीबी, बिल्कुल तोला दू प्लेट बरा एक्स्ट्रा मिलही। ओ भैया, वो तो ठीक होती, लेकिन ये पूंछ ज्यादा बड़ा तो नहीं होती ना, वरना मैं साफ करते करते थक जाएगी। ओकर त टेंशन मत ले, चल नदिया। हाँ, हाँ रे मियाँ, चलो फिर जल्दी चलती है। हे, त जय जोहार संगवारी हो। आप मन ला तो पता हे हबीबी ला का धोना हे तेला, लेकिन हबीबी ला पता नहीं हे ओला का धोना हे। त अगर वीडियो हा आप मन ला अच्छा लागिस होही त लाइक कर दिहा, अउ अगर कछु गलत लागिस होही त कमेंट में जरूर बताहा। अउ चैनल में नया होहा ते सब्सक्राइब कर दिहा। और अपन लोग के चैनल में 10,000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए हैं रे भाई लोग। तो अल्लाह मियाँ, उसके लिए आप सभी को बहुत बहुत धन्यवाद होती। हे हे, त असने दया मया बनाए रखिहा संगवारी हो। अउ तुमन के पाँव परत हँव, जेमन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो ते सब्सक्राइब करा।